अपना बच्चा के ग्रोथ के चिंता बा। माता पिता अक्सर चिंता करेले अवुरी पूछेले कि का हमार बच्चा अपना उम्र के हिसाब से बढ़ रहल बा। हमार लइका दुबला पतला लौकत बा, का हमरा सचू चिंता होखे के चाही। बच्चा के बढ़ती आ विकास के ट्रैक करे खातिर ग्रोथ मॉनिटरिंग एगो जरूरी घटक हवे। एकरा अलावे ई बच्चा के ग्रोथ के डगमगात के जल्दी पता लगावे में भी मदद करेला। ग्रोथ मॉनिटरिंग का होला। ग्रोथ मॉनिटरिंग बच्चा के वजन, लंबाई, कद, सिर के परिधि अवुरी बॉडी मास इंडेक्स BMI के नाप के कईल जाला। ई डेटा नियमित अंतराल पर इकट्ठा कईल जाला आ विकास के गणना विश्व स्वास्थ्य संगठन WHO के बढ़ती मानक चार्ट के अनुसार कईल जाला। WHO के ग्रोथ मानक चार्ट कहा। WHO बच्चा के उम्र के हिसाब से वजन, लंबाई, कद, सिर के परिधि के रिकॉर्ड करे खातिर अलग अलग चार्ट बनवले बा। संघी चार्ट लइकी गुलाबी रंग के, अवुरी लइका नीला रंग के, दोनों खाती अलग अलग बा। ई दुनिया के कवनो क्षेत्र, जाति, धर्म भा समुदाय के सगरी लइकन पर लागू होला। आई समझी कि उम्र बढ़े के चार्ट खातिर वजन का कहत बा। हमनी के का देख सकेनी जा। एक एक्स अक्ष पर उम्र बच्चा के आ वाई अक्ष पर वजन किलोग्राम में। दो चार्ट पर कुछ वक्र हरे, नारंगी आ लाल होखे। अगर हमार बच्चा बढ़िया से बढ़ रहल बा त हम कैसे निगरानी कर सकीले। हर महीना अपना बच्चा के विकास के माप खातिर ले जाए के सलाह दिहल जाला। एक बेर जब रवा अपना बच्चा के एंथ्रोपोमेट्रिक माप, वजन, लंबाई, सिर के परिधि मिल गईल त रवा चाहे रवा बाल रोग विशेषज्ञ ग्रोथ चार्ट के प्लॉट कर सकतानी अवुरी बच्चा के विकास के पैटर्न के समझ सकतानी। अगर रवा देखत बानी त ऊपर के और बने के वक्र ई बच्चा के उम्र के हिसाब से वजन में पर्याप्त बढ़ोतरी देखावेला। एही से बच्चा स्वस्थ बढ़ रहल बा। एगो सपाट ग्रोथ कर्व। एकरा से पता चलेला कि बच्चा के वजन नइखे बढ़ल अवुरी एकरा पर ध्यान देवे के जरूरत बा। नीचे के और बने के वक्र ई बतावेला कि बच्चा के वजन एकरा बदले कम हो गईल बा अवुरी एकरा पर तुरंत ध्यान देवे के जरूरत बा। ई जरूरी बा कि जन्म के वजन से शुरू होके हर बच्चा अपना बने के प्रक्षेप वक्र के पालन करे। अगर प्रक्षेप वक्र धीमा हो जाला भा गिर जाला त बच्चा के ध्यान देवे के जरूरत बा। बच्चा में बढ़ती के डगमगात होखे के कवनो फैसला लेवे से पहिले बाल रोग विशेषज्ञ स्वास्थ्य देखभाल प्रदाता से सलाह लेवे के सलाह दिहल जाला।